لیے ایک سوچ لے کے آئے جاؤں گا ثواب ملے گا. پھر سوچ کے آئے کچھ لوگ کہ جو ہم جائیں گے تو گناہ معاف ہوں گے. کچھ یہ سوچ کے آئے جائیں گے برکت ہو جائے گی. گھبرا تو نہیں گئے. کوئی کیا نیت لے کے آتے ہیں؟ کوئی ثواب کی، کوئی لالچ لے کے آتا ہے برکت کی، کوئی لالچ لے کے آتا ہے گناہوں کی معافی کی. ٹھیک ہے، کوئی نعوذ باللہ غلط نہیں ہے، مگر عشق کے معیار میں یہ ٹھیک نہیں ہے. کیسے؟ ہم نے بزنس کیا، باہر شاپ کھولی، فوراً ہمارے ذہن میں یہ سوچ آئی ہمیں اس کا منافع ملے گا. ہم نے نوکری کی، ذہن میں سوچ آئی یہ تنخواہ کے طور پہ ہم بدلہ لیں گے، ریگارڈ، نتیجہ، سیلری ملے گی مہینے کی، اور جب ہم ریٹائر ہوں گے تو ایک اچھی خاصی پینشن کی صورت میں پیسے ملیں گے. لالچ تھی. اللہ نے جو ہستیاں ہمیں عطا کی یہ وہ کریم ہستیاں ہیں جن سے منسلک کوئی چیز بھی ہو لالچ بنتی نہیں. مہربانی غور فرمانے کا شکریہ. لالچ بنتی نہیں. دنیاوی معاملات میں لالچ بنتی ہے، ایک ہاتھ دو ایک ہاتھ لو. اس گھرانے کے ساتھ لالچ نہیں بنتی. اس گھرانے کے ساتھ صرف شکر بنتا ہے. کہاں گئے تھے؟ میں مجلس میں گیا تھا. نہ، مودت کا وہ معیار دنیا کو بتاؤ. کہاں گئے تھے؟ بتاؤ امام نے بلایا تھا. شاباش بھائی، شاباش، شکر ہے میرے ساتھ چل پڑے ہو. میں اپنی مرضی پہ نہیں گیا، میرے امام نے مجھ پہ شفقت کی نگاہ کی، اپنے گھر میں بلایا. امام بارگاہ، زمانے کے امام کی بارگاہ ہو گئے تھے. کوئی کہیں بلاتا ہے منڈی بہاؤدین اور وہ بھی کوئی بڑا آدمی ہو تو خالی تھوڑا بھیجتا ہے. پیر محسن شاہ جی، پیر کاشف شاہ جی، کوئی بڑا آدمی، پیر صاحب سرکار، کوئی بڑا آدمی کہیں بلائے، کسی ایم نے بلایا، کسی منسٹر نے بلایا، خالی تھوڑا بھیجے گا. تحفے کوئی چیز دے کے بھیجے گا. کیا نیت لے کے جاؤ گے؟ ہم کسی بڑے آدمی کو ملنے جا رہے اس لیے کہ وہ ہمیں کچھ دے گا؟ نہیں، نیت یہ لے کے جاؤ گے یار ہمیں منڈی بہاؤدین کے بڑے وزیر نے بلایا، ہمارے لیے یہ بھی بڑا فخر ہے کہ ہم وزیر کے ساتھ کھڑے ہو گئے. یہ بھی ہمارے لیے بڑا فخر ہے. مہربانی بابا جی، بہت شکریہ. فخر کی بات ہے. تصویریں بناؤ بھائی. ہم منسٹر کے ساتھ کھڑے تھے، ہم کسی بڑے ایم این اے کے ساتھ کھڑے تھے، بہت بڑے علاقے کے وڈیرے کے ساتھ کھڑے تھے. سوالی بن کے جاتے ہو؟ نہیں، فخر کے لیے جاتے ہو. پھر کئی دن بتاتے رہتے ہو یار میں فلاں دن گیا، میں نے اس بندے سے ملاقات کی، یار میں اس کے ساتھ بیٹھا، یہ دیکھو میرے پاس تصویر بھی ہے. ایسے ہے، لیکن یہ اس کی محبت ہے. اچھے گھرانے کا ہوگا تو خالی نہیں بھیجے گا، کچھ نہ کچھ دے کے بھیجے گا. آپ نیت لینے کے لیے نہیں جاؤ گے، آپ ویسے جاؤ گے میرے لیے فخر ہے. قوم شیعہ، اللہ کرے ہمارے عقلوں تک یہ بات پہنچ جائے. کائنات کے بڑے جس دھر پہ جھکیں انہیں آل محمد کہتے ہیں، اور آل محمد کا یہ کم احسان نہیں، 14 ہم جیسوں کے ساتھ بیٹھے ہوتے ہیں. مہربانی جناب، یہ کوئی تھوڑا احسان نہیں. 14 نے ہمیں اپنا ہمسایہ بنایا ہوتا ہے. آپ کا اور ہمارا عقیدہ ہے نا، جہاں ذکر ازا ہو وہاں یقیناً یہ ہستیاں تشریف لاتی ہیں. تو آپ خوش ہو کے کہا کرو باہر نکلو. کہاں گئے تھے؟ جی امام بارگاہ. کیوں گئے تھے؟ امام نے بلایا تھا. کیوں بلایا تھا؟ وہ کریم بڑے ہیں. ذکر تو ہے ہی حسین ترین ہستیوں کا، کائنات کی حسینوں کا ذکر ہے، حسین ہی ہوگا، لیکن جس میں فکر نہ ہو وہ ذکر ادھورا ہے. یہاں سے اٹھنے کے بعد بندے باہر جائیں اور آپس میں ہنسی مذاق گپ شپ، او جی کیا پڑھا تھا، او جی چنگا پڑھے ہے. یہ نتیجہ نہیں. نتیجہ یہ ہے جوان بزرگ یہاں سے اٹھے اور ایک دوسرے کو گلے لگائے.
کہ یار آج پتا چلا ہے ہور کیا تھا، اب میں بھی ہور بن کے دکھاؤں گا. نہیں عرض کر پایا، نہیں عرض کر، میں اس کو آسان کرتا ہوں تاکہ سب تک یہ میسج پہنچ جائے. سید سے پوچھا، میں نے کہا حضور کیا کر رہے ہیں؟ فرمانے لگے میں ایک کاروبار فلاں کر رہا ہوں. میں نے ان سے پوچھا جی کیوں کر رہے ہیں؟ مثال دینے لگا ہوں. فرمانے لگے روزی کا ذریعہ ہے، کیا پیسے کماؤں گا. وہ جی آپ کے ایک بھائی ہیں نوجوان، وہ کیا کرتے ہیں؟ کہنے لگے جی وہ نوکری کرتے ہیں. میں نے کہا جی کیوں کرتے ہیں؟ کہنے لگے اس لیے وہ تنخواہ لیں گے، یہ منافع کمائیں گے، وہ تنخواہ لیں گے. میں نے پوچھا جی وہ فلاں شاہ صاحب آپ کے کزن آج کل کیا کر رہے ہیں؟ کہنے لگے جی گھر بنوا رہے ہیں. میں نے کہا کیوں بنوا رہے ہیں؟ کہنے لگے وہ اس میں رہیں گے. یہ جو گے ہے اس کا کیا مطلب ہے؟ مستقبل. گھر بن رہا ہے میں اس میں رہوں گا، کھانا پک رہا ہے میں کھاؤں گا، بستر بچھا ہے میں سوؤں گا، رات کو اس لیے سوؤں گا صبح اٹھوں گا، صبح کام پہ جاؤں گا، رات کو سرکار کا صدقہ اکٹھا کر کے آؤں گا، اچھی زندگی گزاروں گا. ہر چیز میں مستقبل. ہم جتنے بھی والدین یہاں موجود ہیں، ہم میں سے کوئی پوچھے، ہم سے پوچھے بتاؤ بچوں کو کیوں پڑھاتے ہو؟ ہم کہیں گے پڑھ لکھ کے بڑے آدمی بنیں گے. نہیں پہنچا پایا. جوانوں تین زمانے ہیں یار، ایک ہوتا ہے ماضی جو گزر چکا ہو، ایک ہوتا ہے حال جس میں ہم ہیں، ایک ہے مستقبل جو آئے گا. ہم ہر چیز مستقبل. ہم کھائیں گے، ہم پہنیں گے، ہم رہیں گے، ہم کمائیں گے، ہم بنائیں گے، ہم جائیں گے. مستقبل. اب میں آ گیا، سمجھا چکا میں. اب میں آ گیا اس پوائنٹ پہ جہاں سے میں نے بات روک کے آپ کے خدمت میں یہ پیغام پیش کیا. عرض کرنا چاہ رہا تھا ہم سے کوئی پوچھے کہاں گئے تھے؟ امام نے بلایا تھا. کیوں بلایا تھا؟ کریم ہے، کچھ دینا چاہتا تھا. میں بھی یہ سوچ کے گیا اس نے مجھ جیسے کو بلا تو لیا، یہ اس کی کریمی ہے کہ وہ مجھے کچھ دینا چاہتا تھا. پوچھیں گے کیا دینا چاہتا تھا؟ ان کو بتانا زمانے کا امام مجھ پہ اتنا کرم کرنا چاہتا تھا، مجھے 1400 سال پہلے والا سلمان سنا کے، 61 ہجری کا ہر سنا کے، وہ چاہتا ہے میں انہیں بھی ہر بناؤں گا. میں بھی امام کا. بے مہربانی، مہربانی انکل، شکریہ انکل، شکر بات پہنچ گئی. بسم اللہ. جیو عرض کیا کر رہا تھا؟ ہر چیز میں مستقبل چھپا ہے. آؤ میں پہلے امام سے لے کر 11ویں تک، بلکہ اس سے پیچھے چلیں. بابا جی ابھی ممبر پہ قرآن کی گفتگو کر رہے تھے. نوح نے کشتی بنائی تھی، ایسے انکل جی کشتی بنائی تھی، وہاں فلاں فلاں جانور بیٹھا تھا. فرما رہے تھے جناب نوح نے کشتی بنائی، فلاں فلاں جانور کو بٹھایا. نوح کا بیٹا نہ بیٹھا بیوی کی وجہ سے، کچھ کہنا مان کے آ گئے. شاید انہوں نے یہ بھی کہا ہوگا، پھر میں گفتگو کرنے لگ گیا کہ اللہ سے نوح نے کہا تھا میرے اہل ہیں بچا. آواز آئی تھی یہ تیرے اہل نہیں، تیرے اہل وہ ہیں جو تیرا کہنا مان کے کشتی پہ سوار ہوئے. ایسے ہے بابا جی. مٹ جائے گا زمانے سے گناہوں کا تصور، گر اس کا یقین ہو کوئی دیکھ رہا ہے. مہربانی یار، مہربانی حضور، گر اس کا یقین ہو کوئی. دیکھو میں اس کی چھوٹی سی ایک بات آپ کے خدمت میں عرض کرتا ہوں. یہ کیمرہ لگا ہے، اس کے سامنے ہم میں سے کوئی بندہ حرکت غلط کرے گا؟ کوئی بات نہیں، سید آپ پر متوجہ ہے. کوئی حرکت غلط کرے گا؟ نہیں کرے گا. کیوں؟ کیمرہ ریکارڈنگ. یہ ریکارڈنگ وائرل ہو سکتی ہے. دیکھو یار شیعہ بیٹھے تھے مولا کا ذکر کر رہے تھے، حرکتیں الٹی تھی. ہمیں دنیا کا ڈر ہے. دنیا کیا کہے گی؟
बस विलायत की पहली सीढ़ी ये है, कोई भी ना हो, कैमरा भी ना हो, इमाम का डर हो। शाबाश शाबाश मंडी बाउद्दीन, मेहरबानी मंडी, मेहरबानी। विलायत की पहली सीढ़ी ये है, कोई ना हो, अकेला हूं मैं मगर मुझे मेरे इमाम का डर हो। बंदूक का डर एक और होता है, इमाम का डर और होता है। किसी ने मुझे सवाल किया, कहने लगे शाह जी मौला अली बादशाह का फरमान है मोमिन वो है जिसकी तन्हाई पाक हो। आज के दौर में आप क्या कहेंगे? फिर रजा शाह जी मैंने कहा मोमिन वो है इस दौर में जिसका मोबाइल पाक हो। शाबाश मंडी, मुश्किल बात थी, बोल पड़े हो यार। मैंने कहा शायद नाराज हो जाओगे। ऐसे है जी, शुक्रगुजार हूं। ये मयार मोमिन है। तो मैं जो आपकी खिदमत में अर्ज कर रहा था, कैमरे का डर भी हो लेकिन इससे कई ज्यादा गुना ऐनुल्लाह का डर हो, ऐनुल्लाह का डर हो। हाँ कोई है जिसकी हम पे निगाह है। अच्छा देखो अभी माशाअल्लाह सब ने मगरिबैन की नमाज पढ़ी होगी, माओ बहनों बेटियों ने अपने अपने घरों में पढ़ी होगी। जो जहां नमाज पढ़ता है, घर के कोने में पढ़े, छत पे पढ़े, मस्जिद में पढ़े, नमाज के बाद सलाम तो करता है ना। क्या सलाम करता है? अस्सलाम अलैका या नबी अल्लाह, अस्सलाम अलैका या रसूल अल्लाह। पढ़ते पढ़ते करबला काज़मैन घूम फिर के आता है, फिर काबा। ये सारे सलाम यूं करते हैं। पीर शमीम शाह जी ये सलाम है। कौन है वो हस्ती जिनके लिए कमर भी झुक जाती है, आंखें भी बंद हो जाती है। अस्सलामु अलैका या शरीकल कुरान। कभी मंडी मौका मिला तो मैं अर्ज करूंगा ये शरीकल कुरान सरकार का लक़ब क्यों है। बस इतना सा इशारा दे जाऊं, जिस अली का 11वां बेटा शरीकल कुरान हो वो अली क्या होगा। लो जी बात सरकार की मौजूदगी की थी, बस एक इशारा दे के मैं वापस आता हूं। अमीर अल मोमिनीन का एक छोटा सा वाक्य आपकी खिदमत में पेश करता हूं। रज़ा शाह जी हमने सलाम किया, शरीकल कुरान मज़हर अल ईमान कामिल कुफ्र व तुग़यान दाफ़िअ ज़ुल्म व उद्वान इमामुना व इमाम अल इंस वल जान साहिबल अस्र वल अम्र ज़मान। अच्छा ये जो झुके हो मैंने झुकाया है, ये सर झुक गए यार आप सबके, ये मैंने झुकाया है? नहीं, इस सलाम की ताकत है। जिस सलाम की ताकत इतनी हो मखलूक के सर झुक जाएं, उसके आने की ताकत क्या होगी। हमने क्या कहा पीर शमीर शाह जी, हमने कहा हमारा सलाम हो आप पर है जमाने के साहिब, ऐ अमर के मालिक, हमारा आप पे सलाम। सलाम के बाद हमने अर्जी की अल अमान अल अमान अल अमान मिन फितनत ज़मान मिन जौर ज़मान मिन शर्र शैतान। क्या मतलब है? पनाह दे, बचा ले जमाने के जौर से, जमाने के फितनों से, शैतान के शर से। किसको कह रहे हैं? जमाने के इमाम को। अब वैसे आपस की बात है, हमने सलाम तो सारी हस्तियों को किया, अर्जी एक को क्यों की? माशाल्लाह माशाल्लाह, अर्जी एक को क्यों की? रसूल को सलाम करते हुए कहते अल्लाह मान मैंने फितना जमान नहीं किया। इसके पीछे एक राज है। कभी भी मैंने आखिरी इमाम को पहलू से जुदा नहीं किया, ये भी वही है, सारा घराना मोहम्मद है। लेकिन क्या करें, अल्लाह की तकसीम है, आखिरी मोहम्मद को मोहम्मद बना के महदी कह दिया। मेहरबानी भाई, आपके क्या कहने हैं आला लोगों। लो जी अंकल जी बड़ी खूबसूरत तकरीर कर रहे थे, मैं उसी पे बात एक छोटी सी करना चाहता हूँ, फिर एक अमीर अल मोमिनीन का एक छोटा सा वाकया। बल्कि अंकल इसी पे एक वाकया ना कहता जो है, जनाब नूह की कश्ती पे मासूम ने जो फरमाया, फरमा रहे थे कुरान में जनाब आदम है, जनाब नूह है, जनाब इब्राहिम है, फरमा रहे थे फिर जनाब नूह ने कश्ती बनाई, कश्ती बनाई, कश्ती में जोड़े आए, जोड़ों में फिर कई जोड़े आए, न नूह का बेटा आया न नूह की बीवी आई। सारा सबक खूबसूरत पड़ा। अब मैं इनको साथ लेके और आप सबको साथ लेके अल्लाह के पास चलता हूं। खुदा बंदे आलम, ये हमारे बंदे हाथ हैं। नूह आया था, कश्ती बनी थी, जोड़े सवार हुए थे, बेटा सवार नहीं हुआ था। खुदा बंदे आलम, ये तो वाकया हो चुका,
ہمیں بار بار قرآن میں کیوں کہتا ہے پڑھو پڑھو پڑھو؟ آواز آئے گی عقل والوں کے قرآن ہے نشانی. اس لیے کہتا ہوں ایک وہ نوح تھا, ایک اس وقت نوح کا بھی مولا ہے. توجہ ہے؟ لو جی کشتی تیار ہوئی. اب معصوم فرماتے ہیں, ایک چھوٹا سا واقعہ میں نے پڑھنا امیر المومنین کا تھا, جو علی کے علی بیٹے کا ایک بات سنا کے ایک اہم میسج آپ تک پہنچانا چاہتا ہوں. اگر آپ کا دل ہوا تو یا علی کا بھی ایک چھوٹا سا واقعہ سنا تو جو تھک گئے تو پھر جلدی چھوڑ دیں گے. جی بس آپ کی لو جی سید سجاد علیہ السلام واجل درود بہت اچھا پڑھتے ہو, اللہم صلی علی محمد وعلی محمد, ٹھیک ہے, مگر آپ کی مشہور کتاب ہے ہدیۃ الشیعہ, معصوم کا فرمان ہے جو غیبت میں اس طرح درود پڑھے گا اللہم صلی علی محمد وعلی محمد وعجل فرج آل محمد, فرمایا اللہ اس بندے کو اس وقت تک موت نہیں دے گا جب تک مہدی کو دیکھنا ہے. مل کے پڑھو سارے درود سرکار کی بات. وَعَجَّلْ فَرَجَ آلِ محمد, ایک دفعہ پھر تو پڑھ دو. اللہم صلی علی محمد وآل محمد وَعَجَّلْ فَرَجَ آلِ محمد. شکریہ, انشاءاللہ نہیں بھولے گا, یہ تحفہ تھا, وصول کیا, شکر گزار ہوں. پہلے دل تو خالی رکھنا, دل میں بٹھائے ہوں بت, جہاں بت ہوں وہ علی نہیں ہوتا. اور شاید ہم میں سے کئی لوگ یہ سمجھتے ہیں جو پتھر کی مورتیاں ہیں وہ بت ہیں. نہیں, قرآن کے مطابق ہر وہ چیز بت ہے جو اس کی راہ میں رکاوٹ ہے. مہربانی, شکریہ حضور, بڑا خوش, مہربانی محترم. ہر وہ چیز بت ہے, یعنی ہمیں کسی سے اتنی آشنائی اور اتنی محبت ہوگی کہ بس ہم اس کے بغیر رہ نہیں رہے, وہ بت ہے. کن کے بغیر ہم نہیں رہ رہے؟ ان کے بغیر جو ہماری سانسوں کی ڈوری کے بعد ہمیں میت بنا دیں گے. کیا کرنا ہے بیٹے نے, کیا کرنا ہے باپ نے, کیا کرنا ہے بھائی نے, سانسوں کی ڈوری ہے, تعلق ہے, سانس ختم تعلق ختم. سب نے کہنا ہے اٹھاؤ میت, نہلاؤ میت, دفناؤ میت, رشتہ توڑ کے سب چلے جائیں گے. آؤ محبت اس سے کرے جو قبر میں بھی آ کے کہے گھبرانا. اہم ٹاپک ہے رجت, پلٹنا اٹھنا واپس آنا. مولا آئے گا. اچھا, علی کے گھر کا مزاج ہے, ایک علی کعبے میں آتا ہے, ایک علی کعبے پہ آئے گا. وہ بھی منظر بڑا خوبصورت ہوگا. موقع ملا تو میں سرکار کا خطبہ بھی سناؤں گا. آقا جب آئیں گے تو خطبہ کیا ارشاد فرمائیں گے. شاہ جی یہ دلچسپی پیدا کرنے کے لیے ضروری ہے ان کو بتایا جائے کیا ہوگا. کیوں؟ جب ان کو یہ دلچسپی ہوگی اب کیا ہوگا, پھر یہ ماضی میں نہیں گھومتے رہیں گے. ہاں, ماضی میں گھوم کے ہم اپنے آپ کو گھما ہی بیٹھے ہیں. اور بھائی مستقبل کی تیاری کرو. او جی مجھے اس نے مارا تھا, او جی وہ میرے سے لڑا تھا, او جی اس نے مجھے گالی دی. وہی یار چھوڑو یار, اگر دی تھی مومن بنو, معاف کر دو. مومن میں تو طاقت زیادہ ہوتی ہے معاف کرنے. اگر دل نہیں ہے معاف کرنے کا, پھر بھی تم اپنے دل کے اندر ایسی چیز نہ رکھو جس سے تمہارے اور اس کے درمیان ہونے والی گفتگو یا معاملات کسی غیر کو پتہ چلے. کوشش کر مومن ہے, گھر کی بات گھر میں رکھ. اگر پھر بھی دکھ ہے پہلے تو معاف کر, نہیں تو پھر مولا پہ چھوڑ, آقا پہ چھوڑ. سرکار بادشاہ چوتھے لال ولایت کا دور ہے. سرکار فرماتے تمہیں پتہ ہے اللہ کے نبی نے کشتی تیار کی تھی, بڑا طویل وقت لگا تھا. جی مولا پتہ. اچھا مولا فرماتے ہیں تمہیں پتہ ہے ایک عورت جو اللہ کے نبی کو بھی مانتی تھی, اللہ کے نبی کی بھی مانتی تھی.
को और की समझ लेना तो कमाल। मंडी बहुद्दीन इंशाअल्लाह बहुत सारे मामला सीधे हो जाएंगे। यही कहता हूं अल्लाह हम सिर्फ अली को ना माने, अली की भी माने। इमामुल मुत्तकीन को वो मानता है जिसके अंदर मुत्तकियों की खुशबू हो। और मुत्तकियों की खुशबू, शाह जी एक जुमला आ गया, बात कहां से कहां चलते कहां चली गई। मुत्तकियों की खुशबू बनने के लिए इमामुल मुत्तकीन का मुत्तकी पे खुतबा पढ़ा करो। बादशाह से पूछा गया आका मुत्तकी कौन है जिनके आप इमाम हैं? मौला फरमाते मेरे मुत्तकी की सबसे बड़ी फजीलत ये है वो जन्नत के पीछे नहीं भागता, जन्नत उसके पीछे भागता। शाह जी इसका मतलब यही है ना कहीं लालच तो है ना भाई, हम ये काम करें जन्नत, ये काम करें। मौला फरमाना चाहते थे दरअसल मेरा मुत्तकी लालची नहीं होता। हाँ दूसरा सरकार, बस एक और बल्कि दो सुनाऊंगा मुत्तकी की, बहुत बड़ी तारीफ आका ने की। सरकार फरमाते मेरा मुत्तकी वो, बोलोगे तो नहीं मंडी दे जाऊं? फरमाया मुत्तकी वो जो किसी का ऐब देख के पर्दा रखे। यहां तो बंदे इंतजार में किसी का ऐब देखे तो एक लम्हे में उछाल दे। मुत्तकी वो जिस किसी का ऐब देख के पर्दा रखे। या अली मुत्तकी की और तारीफ फरमाया मुत्तकी, मेरी दो तारीफें जो मैंने पहले सरकार की जो मेरी जबान से आका ने निकलवाई हैं वो भी संभालना पर ये न बोलना। मंडी बहुद्दीन या अली फरमाते मेरा मुत्तकी वो है जिसको गुनाह करते हुए झिझक आती हो। हाय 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 हाय। ये तब होगा जब कैमरे की वजह से हम यकीन कर जाएंगे कोई देख रहा है। बात बोलेगी तो नहीं? मुत्तकी पे याद रखना, बात बड़ी तवील है, बस यही मुख्तसर करके आका फिर फरमाया कश्ती बनाई। अक्सर जनाबे नूह गुजरते थे, एक चरखा काटती थी। अच्छा सरकार फिर पीर जी जल्दी जल्दी थे, तवज्जो दे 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 बिस्मिल्लाह, कोई बात नहीं कोई बात नहीं कोई बात नहीं, जरूरी बात होगी। अब मैं जब देखना चरखा काटती थी, अल्लाह के नबी अक्सर गुजरते थे। इमाम फरमाते हैं अल्लाह के नबी ने एक दफा उसको कहा अल्लाह ने हमें अम्र दिया कश्ती तैयार कर रहे हैं। आज करती है अल्लाह के नबी हमने हमेशा आपकी मानी और आपको माना। एहसान फरमाना जब कश्ती तैयार हो जाए बुलाना ना, हाय हाय हाय, बुलाना ना, हमें साथ लेके जाना। लो जी कश्ती तैयार, पानी आ गया, कश्ती चल पड़ी। ऐसे अंकल जी कश्ती चल पड़ी। किसी मकाम पे कश्ती जाके रुकी, बड़े अरसा बाद जनाब नूह इरादा करने लगे कि हम वापस तो जाए उसी जगह पर जहां से हमने आगाज सफर किया था। जनाब नूह वहां पहुंचे, चलते चलते भाई सारी कायनात गर्क हो गई, चलते चलते उस बुढ़िया पे निगाह पड़ी। अल्लाह का नबी तेरे मासूम फरमाते अल्लाह का नबी हैरान होके कहते हैं तू अभी बैठी चरखा काट रही है? हाँ अल्लाह के नबी मैं तो चरखा काट रही हूं। तुझे नहीं पता पानी आया था? कहते अल्लाह के नबी नहीं, मैंने तो बस थोड़ा सा ऐसे फुहार देखी। मासूम फरमाते जो ही कहा ना फुहार देखी थी, उसी वक्त जनाब नूह ने अल्लाह से अर्ज़ की परवरदिगार आलम इतना तूफान जिसने पूरी कायनात को अपने लपेट में ले लिया, ये कैसी बच गई? आवाज आई अल्लाह के नबी तो वह हुज्जत, जहां हुज्जत वादा कर ले मैं वहां डबोता नहीं हूं। वहां मैं मखलूक को डबोता नहीं हूं जहां हुज्जत वादा कर ले। चूंकि आपने इसके साथ वादा किया था, फिर मैंने इसको बचाना ही था। हमसे भी वादा है। अक्सर लोगों से सुना है वो जी खाली हाथ आए थे खाली हाथ जाएंगे। अक्सर लोगों से सुना है वो जी खाली हाथ आए थे खाली हाथ जाएंगे। कसम इस मुकद्दस जिक्र की, खुदा की कसम हम वादा करके आए हैं, हमें निभा के जाना है। हम सब वादा करके आए, हमें निभा के जाना। कोई खाली हाथ नहीं है, हम किसने कहा हम खाली हाथ है? हम वादा करके आए, हमें निभा के जाना है। कोशिश करो
वो वादा जो बार बार तुम्हें मिंबर से याद कराया जाता है, उस वादे को समझो, निभाओ। किसी ने तुम्हारे साथ नहीं होना, अकेले होंगे। कब्र पे सरकार आएंगे, जहां से मैंने बात छोड़ी थी, कब्र पे ठोकर मार के क्या कहेंगे? अल्लाह के अम्र से उठ, मैं आ गया। बंदा बंदी कफन झाड़ते हुए खड़े होंगे, दाएं देखेंगे बाएं देख, सरकार फरमाएंगे किन्हें देखते हो? मौला वो हमारे अपने कहाँ हैं जो हमें दफनाने आए थे। सरकार मुस्कुरा के फरमाएंगे तू भूल गया है, तू भूल गई है, सब ने सांसों की डोरी के बाद ताल्लुक ही तोड़ दिया, तुझे तो मैयत कह के पुकारते रहे, अभी तू अपने ढूंढता है। कोई तेरा अपना होता यहां होता, तेरा अपना मैं हूं जो यहां हूं। बस कोशिश करो, उस अपने को राजी करो। करीम इब्ने करीम है वो अपना, शफीक इब्ने शफीक है वो अपना। इतना करीम है, मैं कभी कभी पीर काशिफ शाह जी मैं सोचता हूँ, पीर मोहसिन मैं सोचता हूँ, खुदा की कसम हमारे जो किरदार है ना, हम हुसैन की मजलिस के काबिल भी नहीं है। ये हमारे अपने का एहसान है, फिर बुला लेता है। हाँ, कभी कभी सोचता हूँ हमारी जबानें अली अली करने के काबिल नहीं। हाँ, क्यों? दिन में कई गीबतें कर जाते हैं, कईयों के गिले कर जाते हैं, गालियां दे जाते हैं। ऐसी जबान जो ये हरकतें करे वही जिक्र के काबिल थोड़ी होती है। ये फिर उसका एहसान है। वो हमारा अपना जो है, अपना हमेशा खैर खा होता है। खुदा की कसम वो अपना फिर हमें अपने दादे और अपने घर का नाम लेने की तौफीक देता है, फिर हमें वो इस जबान से दरूद पढ़ने की तौफीक देता है। वो अपना जो है एहसान है। इस शिकम में पता नहीं हम कितनों के हक खा गए, इस पेट में हमने दबाए हुए हैं। ये वो अपना है, करीम इब्ने करीम है। इन सारी चीजों को भुला के फिर दादे हुसैन के लंगर का लुकमा डालता है। हमारे कदम जिंदगी में पता नहीं कहां कहां चल के जाते हैं। ये एहसान इमाम ज़माना में बता रहा हूं, उसका करम है। कहां कहां हमारे कदम जाते हैं जहां नहीं जाने चाहिए, फिर भी वो हमारा अपना है। हमारे कदम अपनी बारगाह यानी इमाम बारगाह में ले आता है। हमारे हाथ कितने मजलूमों पे उठे हैं। अपने का एहसान कभी हम सोचे ना तो खुदा की कसम इतनी बड़ी लिस्ट बनेगी जो शायद मुकम्मल ही ना हो। कितना हमारा अपना, ये हमारे हाथ कितनी गलीज चीजों पे, कितने मजलूमों पे जाते हैं, कितनी दफा गलतियां कर बैठे हैं, फिर भी कितना अपना है। गाजी की अलम को फिर भी पकड़वाता है। ओए होए होए ओए होए होए, कितना बड़ा अपना है वो, कितना एहसान है उसका। हमारी आंखें सारा दिन क्या क्या देखती हैं, इस काबिल नहीं है, फिर भी उसका एहसान है। अपना जो है, खैर खा जो है, फिर इन आंखों से अलम की जियारत भी करवाता है, इन आंखों से करबला की मट्टी को सलाम भी करवाता है। अपना जो है कभी करबला भी बुला लेता है। ये कोई अपना खैर खा ही कर सकता है और कोई नहीं कर सकता। आज बंदा किसी का नाफरमान बन जाए या किसी के साथ थोड़ी सी इनकार कर दे या बात ना माने, बंदे सारी जिंदगी बोलते नहीं। ये अपना है, फिर कहता है आजा, फिर कहता है आजा। मंडी वालों, मैं आपकी मोहब्बत के ये आंसू देख के पता नहीं मेरा दिल कर रहा है कि मैं आपको एक दो इरफान के मोती और भी दे जाऊं, वरना मैं बस कर बैठा था, मैंने बहुत पढ़ लिया। अपना है, शुक्र अदा किया करो। खुदावंदे आलम तेरा एहसान, तूने ऐसी हस्ती अता की जो वाकई में अपनी है, जो तन्हा नहीं छोड़ती, जो अकेला नहीं छोड़ती। अपना नहीं तो कौन, फरमाया जब तू किसी जगह अकेला रह जाए घबराना ना, फौरन पुकारना या फारस अल हिजाज। अगर तेरा अपना तेरे पास लम्हे में ना पहुंचे, नाम महदी नहीं है। कितना करीम है अपना। मंडी वालों, बस हल जज़ाउल एहसान इल्लल एहसान, इशारा ही दे गया, इससे ज्यादा नहीं। कोशिश करो, सरकार आने वाले हैं, आका तशरीफ लाने वाले हैं। कोशिश करो जातियात से बाहर निकलो, मोमिनों को गले लगाओ, अकीदों की बुनियादों पे मत लड़ो, बनता नहीं हमारा लड़ना। कोशिश करो जितना भी अमल इकट्ठे कर लो, हमेशा कासा खाली रखो। नहीं,
बाहर एक आया फकीर, फकीर नहीं भिखारी, क्योंकि मैं इस सोच का बंदा हूं, भिखारी और फकीर में बड़ा फर्क है। भिखारी दर दर का होता है, फकीर एक दर का होता है। कोई मेहरबानी, आपकी क्या बात है, क्या मैं समाते मंडी बाउद्दीन कोई भिखारी है आपके पास कासा लेके, उसमें पहले से सिक्के पड़े हों, आप भी सोचते हो इसको क्या दूं, इसके पास तो पहले है। कोशिश किया करो, जब भी अर्जी किया करो, कहा करो अना अब्दक ज़ईफ, आका मैं बड़ा कमजोर हूं, मैं बड़ा नातवा हूं, अमला वल वेखा तो कुछ नहीं पल्ले, तेरे कर्म वल वेखा, इंशाअल्लाह खैरात मिलेगी। खैरात आपके इंतजार में है, कर्म आपके इंतजार में है, सिर्फ तवज्जो की जरूरत है। बादशाह बड़े मेहरबान हैं, बड़े शफीक हैं, मंडी वालों दुखी भी बड़े हैं, बस दुखी भी बड़े हैं। हाँ, जिसका घर का घर लूटा गया हो कितना दुखी होगा। कोई एक शहादत थोड़ी है जिसका उसको दुख हो, शहादतें हैं जिसका उसको दुख है। सबसे ज्यादा दुख, और लिखते हैं पीर शमीम शाह जी, सबसे ज्यादा दुख जमाने के इमाम को है दादियों के बाजार जाने का, दादियों के दरबार जाने का। कोशिश किया करो, हर मजलिस में कहा करो मौला तेरे घर के उजड़ने का बड़ा अरमान है। कोशिश किया करो यार, रिवायत पीर काशिफ शाह जी, खुदा ना करे कोई किसी का दुनिया से चला जाए, अफसोस करने किसके पास जाते हो, जो वहां वारिस मौजूद हो। हर मजलिस में कहा करो आका तेरे घर की बेमौसमी शहादतों का बड़ा अरमान है, आका तेरे मासूमों की शहादत का बड़ा अरमान है। जरूर कहा करो आका को। हाँ, अमीर अल मोमिनीन, किसी को कुछ ना कहने वाला इमाम, शफीक इमाम, मंडी बाउद्दीन अब्दुर्रहमान इब्न मुलजिम, बेशुमार ज़र्ब बेशुमार। ये लाइन बदबख्त तेरे अमीर के पास अपनी जिंदगी के हिस्से में काफी दिन रहा। जब वापस जाने लगा, सरकार ने अमर दिया तू जा। कहते आका आप करीम बड़े हैं, दिल नहीं करता आपको छोड़ने को। इमाम ने फरमाया इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। अब्दुर्रहमान अर्ज करते आका आपने मुझे देख के ये जुमला फरमाया, आका मेरी तरफ से कोई कोताही होनी है? फरमाते हाँ, तूने परदेश में मेरी बेटियों को यतीम करना है। इसने फौरन पीर काशिफ शाह फौरन तलवार निकाली, अमीर अल मोमिनीन की खिदमत में पेश की, या अली अभी मेरी गर्दन उड़ा दीजिए। मौला फरमाते हैं अली वो नहीं जो जुर्म से पहले सजा दे, मैं करीम इमाम हूं, मैं जुर्म से पहले सजा नहीं देता। गुजरता रहा वक्त, आ गई 19 की शब, इस जालिम ने वो जुल्म किया, हाय हाय अम्मा खून में रंगीन हुआ, रीश अतहर खिजाब हुई खून से, हसनैन करीमैन मस्जिद को दौड़े। लिखा है पहली रिवायत हसनैन करीमैन मस्जिद में थे, एक रिवायत मस्जिद में दौड़े। सरकार अब्बास अलमदार के हवाले से रिवायत में निकाले मदीन की पढ़ी, वो फरमाते हैं गाजी अब्बास अलमदार सारी रात फरमाते हम तिलावत में मसरूफ रहे, इस इंतजार में थे अब अजान देगा मुअज्जिन तो हम मस्जिद जाएंगे। इधर मुअज्जिन ने अल्लाह अकबर कहा, इस इंतजार में थे हम। उस वक्त अचानक हम एक मुकाशफा देख रहे थे। मुकाशफा क्या देखा कि आसमान से एक काबा गिरा है, जमीन पे काबे के गिरने की देर थी। मलाइका ने आके अपने परों को मस करना शुरू किया, मस करके उड़ के जाते हैं। अभी हम देख रहे थे मुकाशफा, अचानक शाम वाली ने आवाज दे के कहा गाजी बाबा को जरब लग गई है, गाजी जल्दी जा मस्जिद से बाबा को लेके आ। सरकार अब्बास ने कदम जल्दी जल्दी लेने शुरू किए, ना अमामा संभाला ना नालैन संभाली। सरकार जो ही चलने लगे, फिर शाम वाली ने पीछे से हाथ रख के कहा अब्बास कोशिश करना, बाबा को कहना बेटी तेरे बगैर रह नहीं सकती, कोशिश करना मस्जिद से बाबा को कहना जल्दी वापस आओ। सरकार अब्बास गए, जाते हुए एक जुमला और भी शहजादी का कान में हजरत अब्बास की पड़ा। आवाज देके कहती हैं बाबा को कहना अगर आपने देर कर दी मैं खुद मस्जिद आ जाऊंगी। जब कहना मस्जिद आ जाऊंगी, सरकारी अब्बास पहुंचे, फरमाते हमने देखा एक तरफ मौला हसन, एक तरफ मौला हुसैन, सराने वाली तरफ मौला हनफिया खड़े हैं, हम कदमों वाली तरफ खड़े हो गए। खून से रीश अत्थर खिलाफ है, हमने कदमों वाली तरफ खड़े होके कहा आका घर चलिए,
बेटी बड़ा इंतजार कर रही है। सरकार फरमाते हैं हाँ हम चलते हैं अभी। सरकार गाजी कहते हैं हमने दूसरा जुमला कहा, बाबा बेटी कह रही है अगर आपने देर कर दी हम मस्जिद आ जाएंगे, हम आपके बगैर रह नहीं सकते बाबा। जब कहा ना बेटी मस्जिद आ जाएगी, कहा हसनैन जल्दी उठाओ, मेरी बेटी का मस्जिद आना मुझे अली से बर्दाश्त नहीं है। मैं कहता हूँ या अली पता नहीं हो सुबह क्या मरहला होगा जब शहजादी कौनैन शराबियों के दरबार में, लईनों और मलूनों के दरबार में खड़ी होकर इंतजार कर रही होगी, पता नहीं पेशी किस वक्त होती है। अल्लाह मान आ गया, ये 20 का दिन गुजर गया, 21 की रात। एक जुमला मैंने और कहना है, इससे ज्यादा नहीं पढ़ूंगा। रात का आखिरी पहर है, बिन मोहसिन शाह अमीर अल मोमिनीन के पास काफी लोग बैठे हैं। सरकार फरमाते सारों को इजाजत है, चले जाओ। जाते जाते कहते हैं या अली दिल नहीं कर रहा था, कुछ देर तो और बैठने देते। सरकार फरमाते हैं असल में मामला ये है, ये टाइम है मेरी बेटियों का, ये है मेरी शहजादियों का वक्त, मैंने कुछ देर उनके साथ बैठना है। सरकार ने जब सब चले गए शहजादियों को शहजादों को बुलाया, एक एक के हाथ पे एक एक का हाथ दिया। सरकार ने वसीयत फरमाई। वसीयत फरमाने के बाद मंडी बहाउद्दीन आवाज दे के कहते हैं मेरा छोटा अली कहाँ है। सैयद सज्जाद को लेके आए, सीने अत्तर मासूम है, लेके आए। सरकार ने सीने पे लिटाया, आंखों को बोसा देने लगे, कभी दाइया कभी बाइया, कभी दाइया कभी बाइया। पूछा या अली सैयद सज्जाद की आंखों को बोसा क्यों? फरमाया असल में इसने देखने हैं वो मंजर, मैं अली पहले इसकी आंखों को बोसा दे के कहता हूँ सलाम है मेरा सज्जाद पे जिसने वो मंजर देखने हैं जो एक गैरतमंद के लिए देखना बड़ा मुश्किल होता है। इन रोती आंखों से दुआ मांगो, अल्लाह करीम मजलूमों का वारिस जल्दी आए। खुदा बंदे आलम आए वो हुज्जत खुदा उम्मत से आके पूछे मेरे घर वालों का कसूर क्या था। अल्लाह करे सारे मोमिनों को वक्त देखना नसीब हो जब सुल्तान ज़मीन व ज़मन मरकज़ व महवर कायनात तशरीफ लाके अपने पाक जद के उस गिरिये में जो बैठा है उसको छोड़ के कहे जालिमों तुम बेवारिस समझ के मारते रहे थे, मैं इनका वारिस आ गया हूँ। मंडी बहाउद्दीन वाला शुक्रगुजार हूँ मैं आप सबका। एक छोटा सा तोहफा मैं दौरान खिताब नहीं कह सका, वो आप सबके लिए है। दुआएं तो सारी खूबसूरत हैं मगर सारी खूबसूरत दुआओं में खूबसूरत तरीन दुआ है दुआए अहद। छोटे इमाम ने तिलावत फरमाई और फरमाया जो शख्स रोजाना नमाज सुबह के बाद तिलावत करेगा या